तैं काबर रोवत हस यार मोबाइल ला देख के? का चलत हे एमा? अरे, एमा तो रोमांटिक गाना चलत हे यार, हीरो हीरोइन नाचत हे, घूमत हे, फिरत हे मस्त, तैं हर रोवत हस। अरे, अइसने महूँ ल घूमे के मन चलथे भाई। फेर का करबे साले ला, नसीबे खराब हे, मोला कोनो टूरीच नहीं मिला मोर भाई, मैं काला बतावं रे। अरे मोर भाई, अरे कइसे हस यार, एकदम रोवत हंव करके नाक कान ला पोछत हस मोर नवा कपड़ा में। मोर बाबूजी सुनाही मोला, मड़ई में पहनबे करके बिसाए हे, तैं एमा रोतेच रोतेच तैं नाक कान ला पोछत हस भाई, का होगे तोला? अरे यार, तहूँ ला देखथंव यार, एकदम लइका अइसन रोवत रथस। मोर रहत ले टेंशन मत ले ना ब्रो, कछु ना कछु जुगाड़ भिड़ेच दूहूँ। हैं? सही कथस का भाई? त, अइसे समझेस का? तैं एक बात बता, टूरी के हाथ पकड़ के घूमहूँ कहत हस, एको झन देखे हस कोनो मेर टूरी? त तोला का लगथे बे? का बाप पुरखा म टूरीच नहीं देखे हंव? अरे, अइसने नहीं कहत हंव रे मंदबुद्धि, मैं वो टूरी के बात करत हंव, जेकर कनिहा ला धर के मटकावत रेंगहूँ कहत हस। हाँ, हाँ, त मोर चंपा के बात करत हस। अब मैं का जानों यार, कोन चंपा ए, कोन चमेली तेला, लेकिन चंपा के बारे में कछु बताबे, तभे तो जुगाड़ जमाए सकबो। हाँ। हाँ। मोर चंपा हे ना, मोर चंपा ह बहुते ज्यादा खूबसूरत हे भाई। अउ ओखर घर ह नहीं, जस्ट मोरे घर के आघू म हवय। रोज संझा बिहनिया ओही ला देखत रहिथंव मुंह फारे। चल बे, तैं दिन भर देखत रहिथस संझा बिहनिया, ओहर ठीक हे, लेकिन दिन भर म एको दांव तोला देखथे ओहर? सबसे शुरू शुरू ना, ओला मैं देखेंव, त मोला देख देख के हंसय ओह। हाँ। ओखर बाद तन ओतके मैं फिदा हो गेंव ओखर ऊपर। लेकिन ओखर बाद फेर ओह आज तक के मोला देख के हंसना तो दूर, ओ मोर कोती ल देखा तक के नहीं। फेर बाद में पता चलिस, ओह तो मोला शुरुए दिन देख के तक नहीं हंसे रहे। ओ अपन रचे रचे दांत ल ना लकड़ी में खोदर खोदर के साफ करत रहे। माखुर खाथे ना ओह। हट रे जोजुआ, इसने कोई हंसथे रे? वो हांसत हे कि दांत मांजत हे, तेला पता नहीं चलिस तोला? मैं का करंव भाई, ओखर प्यार में मैं पागल। वो चिट्टी टूरी ला मैं हांसत हे के कहंव, मार मुंह ला ऐंठथे अपन। मोर कभू कभू ना दिमाग खराब हो जथे, ओखर टोंटा ला धर के ना ऐंठ हंव, वइसे मोर मन हो जथे। फेर का करबे साले ला। अरे, मुंह कान ला ऐंठथे, मतलब ओकर बर कछु बड़े जुगाड़ करे ल पड़ही बेटा। ओकर बर ना ठुआ उआ करे ल पड़ही। ठुआ? कइसन हा ठुआ बे? वो गिलहरी के पूछी वाला टाइप हे का? हाँ, हाँ, उसने हे। अइसे? लेकिन ओमा गिलहरी के पूछी नहीं लागे। ओमा अइसे मंतर मार के दूहूँ ना, तो तोर काम हो जही। ये दादा, सही म बे? तैं कब के पइकई सीख गे हस रे? बताबो नहीं करस। सुन ब्रो, तैं 5 मिनट रुक, मैं 1 घंटा में आवत हूँ तोर बर दवाई लेके, कोनो कति जाबे मत, ठीक हे? चल। ए देख ब्रो, ये दवाई ला ना रात भर टूरी के तकिया के नीचे रखना बस हे, रात भर में तोर काम हो जाही फिर। कइसे का? त धर एला धर, बने ले। छुपा के धर ओला। ठीक। चल। अरे, आज ज्यादा खाना बना दे दिस का दादा का, जल्दी सुते लागे। ए टूरी, ए टूरी के दिन अउ रात मोबाइल, मोबाइल, मोबाइल। अब रातों के मोबाइल में खुसरे रहिबे वो। चल सुत जल्दी, बिहना मड़ई जाना हे ती। अब मोर माखुर के डब्बा नहीं पाता कहाँ हे? हाय दादा रे, सुतर लइका हो संग के रे मजा के। ए दे, ये रनपोठिन के बुद्धि हे, एक झर्रावे नहीं खटिया गोदरी ला, अउ कहाँ लिमऊ मुंह ला पाके हे मोर खटिया गोदरी में डाल के। ई करे के जगह हे, ओ दिले फेंक। कइसे बे टूरा, काम होगे, मतलब पूछना नइ हे, है ना? अरे कहाँ के होहे मोर भाई, जेन मा दवाई ला करे रहे हँव, ओमा तो ओखर ददा ह आके सो गे हे भाई। अरे? सब काम ह बिगड़ गे हे यार। अरे कुछ कर दे भाई, उही दवाई ला अउ दे दे रे। अरे भाई, एके ठो दवा ह बार बार ओहीच घर में प्रयोग नहीं किया जाए। रुक रुक, मोला सोचन दे कछु। सोच सोच भाई, सोच। त 10 मिनट रुक, मैं आत हँव फिर 1 घंटा में कछु जुगाड़ जमा के, ठीक है? हाँ। ले। हे नंदी महाराज, तहूँ तो कुछ मोर जुगाड़ जमा दे गा, आय? कुछ तो कर गा, कुछ तो कर गा। अरे, का होगे गा? अरे, आगे का गा? हाँ, ये ले दवाई, अउ आज रात के तोर काम पूरा हो जाना चाहिए। अरे, अरे। धन्यवाद मोर राजा, आज कइसनो करके मैं काम ला पूरा करहूँ रे। ठीक, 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 ठीक। अरे, पूरा बात ला सुन ले रे टूरा, का करना हे तेला। आय, बता भाई, बता, बता, भुला गे रे। देख, ए दरी तैं जाबे ना, टूरी ह जहाँ सुते रही, ओकर दू घा परिक्रमा करना हे, अउ ऐसे पीछू करके एकर ऊपर में डालना हे। अच्छा। ठीक है? फिर तोर काम हो जाही भैया, कोई रोके नहीं सके। धन्यवाद। No, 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 no. Oh, no. काय कूद दिस की रहा रे? एहू नहीं गिरत हे। अरे भाई, गड़बड़ हो गे रे। ओमा कौन सा नवा बात हे बे? कौन मेर के रहे? बता, का हो गे? अरे भाई, उमन ह तो ऐसे मुड़ गोड़ लौड़ के सोए रहिस हे, पते नहीं चलत रहिस भाई। मैं गलती से ओखर दाई के परिक्रमा करके दवाई ल ओही म डाल पारे हों रे। कुछ कर भाई। एखर मतलब वो टूरी के जगह में ओकर दाई ला? छी, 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 छी। ए दादा, अइसन मत कहि मोर भाई। एक काम करंव का, मैं जाके दवाई ला ले आंव का? अब अइसना नहीं हो सके भाई। तैं जेकर परिक्रमा कर देस, वो दवाई हर ओकर ऊपर असर दिखा के रही, जाने? ए दादा, एखरो तो कुछ तो उपाय होही मोर भाई। रुक, कछु सोचन दे। सोच, सोच। देख, हाँ। तोला वो दवाई के असर ला कम करे ला पड़ही। अब जेन दवाई ला दुहूं, वो दवाई ला वो टूरी के दाई के ऊपर में डालना हे। अच्छा। तबे दवाई के असर कम करही। अरे दे ना रे भाई, ये दवाई, वो दवाई, तैं बस देतेच बस हवस यार, कुछु काम के होबे नहीं करत हे मोर भाई। अरे मैं का करूं, तहूं तो उल्टा पुल्टा करत हस। अब ले, एला, एमे कछु फरक नहीं खाना चाहिए। ठीक है? ये ओखर ऊपर में डालना हे। हाँ। ले ठीक है, तो उसने करथंव मोर भाई, है ना? ठीक, हाँ। हाँ, चलत हूँ भाई। ये दरी फरक नहीं खाना चाहिए। No, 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 no. तुमन कैसे करथव? ए दादा। Oh no! देला दे तू मोर दाई ला। ए दादा, मैं कैसे करथों? कोन गिरा के, गिरा, गिरा, पकड़, पकड़, पकड़। अउ लइका ला खेलाबो वो सबो माई पीला।